जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी अउ आज हमन पहुंच चुके हैं संगवारी हो उज्जैन, बाबा महाकाल के नगरी उज्जैन में। तो ये देखो, कुछ पालकी जेन हवय जात हे बाबा महाकाल के, लइका मन ह जेन हवय बाजा गाजा के साथ जेन हे लेके आत हे। हमन ह काशी बनारस म बाबा विश्वनाथ के दर्शन करे हन। दर्शन करे के बाद बढ़िया से जेन हे गंगा स्नान भी हो गे रिहिस हवय। और ओखर बाद जेन हवय गंगा स्नान करे के बाद फिर जो जितना भी घाट रहिसे, ओखर भी मस्त दर्शन करे हन। और एक जेन नाव में रहिसे, वो हर घाट के बारे में बतात रहिसे, बहुत अच्छा अच्छा जेन हवय एक गाइड के रूप में। ओखर बाद संगवारी हो, हमन रात को ही ट्रेन पकड़ के पहुंच चुके हन उज्जैन। उज्जैन में देख सकथव आप मन ह, जात हन हमन ह बाबा महाकाल के दर्शन के लिए। भीड़ बहुत ज़्यादा हे संगवारी हो, ये देखव। अउ हम तीनों झन जेन हे निकले हन, इतना ज़्यादा भीड़ अउ जेखर कारण जेन हे हमन ला थोड़ा सी परेशानी लगत रहिसे, लेकिन जब भगवान के दर्शन पाना हे तो सब दुख ला, कष्ट ला झेले ल पड़थे। अउ ये सब दुख कष्ट ला दूर करे के नाम से ही परमात्मा मेरन के शरण म हमला जाना चाहिए, है ना। हर दुख, हर कष्ट जो हे भगवान ही जेन हवय दूर करथे। तो देखो बैरियर कितना लगे हुए हे। थोड़ा से मैं वीडियो ला लेट में डाले हूँ संगवारी हो, जब हम गे रहेन तो इतना ज़्यादा भीड़ रहिस हवय कि बस चार कदम के दूर में जेन हवय ना बैरियर लगे हुए रहत रहिस हवय। ओकर पापा और मैं, मोर बेटा, तीनों झन जेन हे हमन ह गए रहे हन और छोटे वाले बाबू जेन हे घर में रहिसे दादी दादा के साथ में, है ना। तो एक ज्योतिर्लिंग जेन हवय बाबा विश्वनाथ के होइसे, दूसरा ज्योतिर्लिंग जेन हवय हमर बाबा महाकाल के होथे। फिर तीसरा ज्योतिर्लिंग के दर्शन करे बर हमन ह यहाँ से जेन हवय हमन जाबो ओमकारेश्वर। ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग भी जेन हवय बहुत बड़े पहाड़ के ऊपर में हे संगवारी हो। तो यहाँ जेन हे हमन ह आगे हवन हरसिद्धि माता के मंदिर। हरसिद्धि माता के मंदिर में ये दो ठो जे हे गुंबज हे, देखव आप मन ह ज्योति वाले, अउ ये पुरातन काल से जेन हवय बने हुए हे। यहाँ पर पूरा दिया जेन हे शाम के समय जब लगथे तो रात्रि में बहुत अलौकिक दृश्य होथे संगवारी हो। फिर यहाँ पर हमन ह माता हरसिद्धि के मंदिर हे यहीं पे, वही माता रानी जो सती माता के अंग जेन यहाँ पर गिरे हुए हे, तो वही मंदिर माता हरसिद्धि माता हे। बहुत ही सुंदर रूप हे माता के। अउ अंदर में संगवारी हो, मोबाइल से फोटो खींचना, वीडियो बनाना मना हो जाथे, है ना। एकर कारण जेन हे मैं बाहर से ही जेन हे मंदिर के दृश्य ला आप ला दिखात हूँ। बहुत सुंदर अलौकिक हवय। ये देखव आप मन, यहाँ से जेन हे माता रानी के पद चिन्ह हे पीछे से, उखर दर्शन करते हुए एक परिक्रमा जेन हे हमन लेके यहाँ पर भगवान शिव शंकर मन छोटे छोटे जेन हे रखा हे, ओखर पूजा पाठ करके यहाँ पर जो वृक्ष हे ओखर भी पूजा पाठ करे जाथे। तो हमन दोनों ह बढ़िया से पूजा पाठ कर लेथन। अउ पूजा के बहुत सारा सामग्री जेन हे भोलेनाथ के ही जेन हे मैं रखे हुए हैं, जैसे दिया हे, बाती हे, चावल रहिथे और शक्कर हे, घी हे, सब कुछ मैं अपन बैग में रख के चले रही हूँ संगवारी हो। बस वहाँ पर फूल बस जेन हे खरीदना रहत रहिसे, दूध खरीदना रहत रहिसे। ये देखव तो बढ़िया से पूजा पाठ हो गए। फिर हमन ह जेन हवय यहाँ पर पहुँच चुके हन। ये देखव लंबा लाइन जेन हे लगे हुए हे, तो बहुत सारा भोलेनाथ के मंदिर हे अंदर में प्रांगण में। आप मन ला एक बार और दिखाथन। तो हमन ह बाबा महाकाल के ही जेन हे मंदिर के पास में हवन। और दूसरा बार ये देखो बाबा महाकाल के जेन मंदिर हे, यही हे संगवारी हो। ऊपर में जेन हे विराजमान हवय बाबा ओंकारेश्वर हे। और सबसे ऊपर में ही संगवारी हो चंद्रनागेश्वर भगवान, जो सिर्फ श्रावण के महीना में एक बार दर्शन देथे, नाग पंचमी के दिन। तो भगवान शंकर और पार्वती तक्षक नाग में विराजमान हे। तो चंद्र नागेश्वर के दर्शन करे से संगवारी हो काल मृत्यु, सर्पदोष, पितृदोष, ये सब जेन हे दूर होथे। फिर सबसे ऊपर में जेन हवय चंद्र नागेश्वर, बीच में हे ओमकारेश्वर और सबसे नीचे गर्भगृह में हे भगवान महाकाल। तो यहाँ पर ये महाकाल बाबा के मंदिर हे, ये देखव। तो बाबा महाकाल जेन हवय नीचे में हे, जहाँ पर प्रतिदिन भस्म से जेन हे आरती भगवान महाकाल के दोनों समय सुबह शाम जेन हवय ओखर होथे। इतना अच्छा अलौकिक लगिस हे संगवारी हो, बाबा के दर्शन होइस हवय। फिर हमन ह यहाँ पर जेन हे रक्षा सूत्र बंधवाए हन। तो चलो आप तो आगे देखव संगवारी हो, बहुत ही प्राचीन जेन मंदिर हे, साक्षी गोपाल मंदिर। यहाँ पर भगवान श्री कृष्ण और राधा जेन हे एक साथ बैठे हुए हवय मंदिर में। बाहर से ही जेन हे देखे ला मिलथे, अंदर में जेन हवय ना, प्रवेश तो कोई मंदिर में जेन हे हाथ छू के नहीं कर सके संगवारी हो ये मन ला, लेकिन बहुत ही भव्य रूप जेन हे दिखत रहिसे भगवान श्री कृष्ण और राधा रानी के, है ना। तो ये है साक्षी गोपाल मंदिर प्राचीन काल के। ओखर बाद फिर जेन हे हमन हा यहाँ पर जेन हे ना लगभग 84 जो शिवलिंग विराजमान हे, अगल बगल में जेन हे ना इतना सुंदर सुंदर जेन हवय मंदिर हवय कि देखे के ना मन ह जेन हे ना भर जथे। तो ये भगवान महाकाल के मंदिर ए और हाथ जोड़ के यहाँ पर ऐसे करना चाहिए, बतात रहिस हे कि भगवान ला जेन हे हमन ह ना ए प्रकार से अगर करथन कि हे परमात्मा, हे प्रभु, मैं आपके शरण में आए हवं और आप ही जेन हे हमर उद्धार करता हव, तो अपन शरण में हमला रखव, अपन चरण में जगह दव। और ये देखव, आप मन ला दिखात हव अद्भुत रूप जो हे, एखर भी पूजा होथे संगवारी हो। धड़ जेन हवय उंखर सिर नहीं हे, लेकिन यहाँ पर भी बेलपत्री चढ़ाए गे हे। और पता नहीं मोला कौन से भगवान हे, कौन से रूप में। तो अलग-अलग जेन हवय प्राचीन जो शिव जी हे, हर मंदिर में जेन हे शिव जी विराजमान हे शिवलिंग के रूप में। यहाँ पर चारों तरफ जेन हवय शिवमय हो गए हे। फिर हमन ह जेन हे ना आगे चलत हन, देख सकत हव आप मन ह यहाँ पर बाबा काल भैरव के दर्शन के लिए। तो बहुत लंबा लाइन बाबा काल भैरव के मंदिर में भी हवय और लगभग हमला 3-4 घंटा यहाँ पर लगिस हे। मौसम जेन हे बहुत ज़्यादा बिगड़ चुके रहिस हे, थोड़ा थोड़ा बारिश जेन हे होए ला शुरू हो गे रहिस हे, लेकिन भगवान जेन हे ना, कहिथे नहीं, अपन भक्त मन के रक्षा करथे। तो यहाँ पर जेन हवय मंदिर ए प्रकार से हे, देख सकत हव आप मन। यहाँ पर साक्षात भगवान काल भैरव मदिरा पान के सेवन करथे। तो यहाँ चढ़ावा के रूप में सिर्फ मदिरा लेके जाथे और वही जेन हे भगवान ला चढ़थे। तो हमन सिर्फ प्रसाद लेके गए हन संगवारी हो। तो एक झने बोलत रहिस हे कि आप जो ही शराब लेके काबर नहीं जात हो करके। तो हमन बोलेन कि हमर घर में जो हे कोई मदिरा पान नहीं करय भगवान की कृपा से, तो भगवान ला हमन काबर पिलाबो, है ना। एखर कारण जेन हे हमन नहीं लेगे हवन और जेन हे पूजा पाठ करे के बाद जेन हे दर्शन करे हन। मोबाइल वहाँ पर अलाउ नहीं रहा संगवारी। यहाँ पर देख सकत हो अपन साक्षात भगवान काल भैरव के जेन हवय वाहन के रूप में जो रहिथे ना, वही जेन हे हमर पास में आके मोर बेटा के तीर में अगल बगल में होत रहिसे। और जैसे पहचानथे कब के जान पहचान हे, ऐसे ओहा ओखर साथ में घुल मिल गिस हवय। ओखर बाद हमन ह दर्शन करे के बाद यहाँ पर आए हन शिप्रा नदी में संगवारी हो। शिप्रा नदी में जेन हवय ना भगवान शिवलिंग मन ह, देख सकत हव आप मन ह विराजमान हे। तो वहीं पर जेन हे हमन ह पूजा पाठ जेन हे अउ करत हन। फिर यहाँ से जेन हे हमन ला आगे और यात्रा में जाना हे। तो प्रभु भोलेनाथ जेन हे सबके रक्षा करय, सबके ऊपर कृपा दृष्टि बनाए रखय। ये है, आप मन ह देख सकत हव शिप्रा नदी और शिप्रेश्वर महादेव जेन हे यहाँ पर विराजमान हे। बहुत सारा शिवलिंग हे। उज्जैन जोन हे महाकाल के नगरी हे। तो वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार, जय।